શું વડોદરામાં વૃદ્ધો સુરક્ષિત છે ખરા માજી હું તમને રિક્ષામાં તમારા ઘરે મૂકી જાઉં છું એમ કહી વૃદ્ધ મહિલાને મદદ કરવાના બહાને ઝપાઝપી કરી ગળામાં પહેરેલ સોનાનું ડોક્યુ તોડી મહિલા આરોપી થઈ ફરાર ક્રાઇમ બ્રાન્ચે ગણતરીના કલાકોમાં પકડી પાડી વડોદરાના માંજલપુરમાં રહેતા વૃદ્ધા મહિલા જેમની ઉંમર વર્ષ બ્યાસી છે આ વૃદ્ધ મહિલાને મદદ કરવાના બહાને ઝપાઝપી કરી ગળામાં પહેરેલ સોનાનું ડોક્યુ તોડી લઈ જઈનાર આરોપી મહિલા ભાગી છૂટી હતી વડોદરાના માંજલપુરમાં રહેતી મહિલા ફરિયાદી મહિલા ઉંમર વર્ષ બ્યાસી માંજલપુર મંગલેશ્વર મહાદેવ મંદિરથી દર્શન કરી બહાર નીકળ્યા હતા તે વખતે અકસ્માતે મંદિરના પરિસરમાં બાંધેલ દુરડાની આટી આવી જતા ફરિયાદી ગયા હતા જેથી તેઓના ડાબા ખંભા પર જમણા પગે ઇજા થઈ હતી દર્શન કરવા માટે આવેલા લોકો તથા એક અજાણી મહિલા દ્વારા વૃદ્ધબહેનને કહેવામાં આવ્યું હતું કે માજી હું તમને રિક્ષામાં તમારા ઘરે મૂકી જાઉં છું તેમ કહી વૃદ્ધાનો હાથ પકડી સનસિટી સર્કલ પાસે આવેલા ડોક્ટર બિશ્નોય દાંતના દવાખાનાની બાજુમાં સુરેમાં સોસાયટીના મકાન આગળ ઈંટોની નાની પાર્ટી પાડી ઉપર લઈ તેઓને બેસાડવામાં આવ્યા હતા બપોરના પોણા બે વાગ્યાના આસપાસ એ જ આરોપી મહિલાએ વૃદ્ધ ફરિયાદી બેનની સાથે ઝપાઝપી કરી વૃદ્ધ ફરિયાદી બેનના ગળામાં પહેરેલો સોનાના નાના મોટા મણકાવાળું ડોક્યું જેની કિંમત આશરે ચાલીસ હજાર નીચે તે ખેંચી તોડી લઈ ત્યાંથી નાસી છૂટી હતી

इसमें देखिए कल एक जो है बनाव बना था जिसके मुताबिक एक 82 यानी कि दैसी वर्ष की एक बुज़ुर्ग महिला थी जिनको जो है बैला फसला कर जो है लेके एक आरोपी जा रहा था और उसमें उनको उनके गले से जो है चेन निकाल के और वो फरार हो गए तो ये जब सूचना जो है हमें मिली तो हमने सी सी टी जो हैं वो देखने चालू किए और हमें लगभग लग सौ से ज़्यादा सी सी टी वी कैमराज चेक किए तो हमें पता चला कि कोई महिला है जो दिख रही है ये इंसिडेंट करते हुए तो बहुत सारे कैमराज हमने चेक किए फाइनली हमने उसको महिला को पकड़ा है उसकी उम्र जो है लगभग बावन वर्ष है और उसका नाम हाँ इसका नाम है आ, मंजुला बेन अरविंद भाई माड़ी जो यहाँ पे दरबार चौकड़ी के पास मांझलपुरा में रहती है और इसने जो है ये जो इंसिडेंट यानी कि जो बनाव था इसको अंजाम दिया इसका गुनाहित इतिहास चेक किया गया तो इस पर कोई पुराना गुना दाखिल नहीं है लेकिन जो हमारी टीम है उसने बहुत अच्छे से इसको करते हुए और इसको हमने अनफोल्ड किया है और इसको पकड़ा है इस साल में अगर देखा जाए तो बड़ोड़ा सिटी पुलिस या क्राइम ब्रांच ने थर्टी थ्री चेन स्नैचिंग जो है वो रजिस्टर हुए हैं जिसमें से तीस हमने जो है वो डिटेक्ट किए हैं तो अब तक जो है बड़ोड़ा सिटी पुलिस का जो रेट है गुना डिटेक्ट करने का चेन स्नैचिंग का वो काफ़ी अच्छा रहा है तो उसी में ही एक नया जो चेन स्नैचिंग हमारा हुआ था उसको भी हमने विदिन ट्वेंटी फोर आवर्स डिटेक्ट किया है तो वो बहुत एक अच्छी जो कामगिरी वो यहाँ पर हमें चल रही है उसने पैसे की उसको तंगी थी तो उसकी वजह से उसने क्योंकि उसका गुनाह इतिहास नहीं है और पहले से ऐसा नहीं किया हुआ है तो अभी जो प्रेलिमिनरी इन्वेस्टिगेशन है कि पैसे की तंगी की वजह से उसने काम किया मतलब उसमें अभी कोई ऐसा उसका बैकग्राउंड गुनाई तो नहीं है नॉर्मल जैसे रेगुलर लोग रहते हैं वैसा ही है और ऐसा कुछ स्पेशल बता रहे लायक नहीं है कि कोई स्पेसिफिक उसका कुछ ऐसा है सीसीटीवी में एक्चुअली हमें दिख रहा था कि वो जब हमने चेक किया कि हमारे पास ये आया इंसिडेंट कि भाई ऐसा कुछ बना बना है तो हमने देखा तो उसमें पता पड़ा कि हमने जब उनसे जो भोग बना रहे हैं उनसे भी पूछा तो उन्होंने बताया कि, कि कोई महिला जो है वो उनको हेल्प करने के लिए आई कि मैं आपको घर तक छोड़ देती हूँ फिर बीच में रास्ते में उनको जो है वो ये वारदात को उसने अंजाम दिया फिर हमने सीसीटीवी सी देख, के माध्यम से देखा कि वो कहाँ जा रही है कहाँ से आई थी तो उसके चलते हुए फिर हमें पता चला कि ये ये जो पर्टिकुलर महिला है इसने इसको अंजाम दिया